जय जोहार संगी हो, आप मन देखत हो उतलंघा न्यूज़ के सोशल मीडिया सेगमेंट, जेन में हमन आप मन ला दिखाथन छत्तीसगढ़ के जम्मो अलग-अलग विरासत, मंदिर, धरोहर, सबो चीज ला। आज हमन खड़े हन बाबा कुटीर जगह में। ये पाटन ब्लॉक के उफरा गांव में है और यहाँ पे भगवान हनुमान जी है, स्वयंभू रूप में प्रकट होए हे। बहुत सारा किंवदंती भी है, कहानी भी है और कई प्रकार से आदमी मन ह नाना प्रकार के विचारधारा है। कहावत है संगी हो कि एमे जोन भी आदमी आथे, श्रद्धापन विश्वास लेके, ओकर मनोकामना जरूर पूर्ण होथे। ये जगह के खासियत हावे। लाल देह लाली लसै अरु धरि लाल लंगोर, बज्र देह दानव दलन जय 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 कपीसुर। छत्तीसगढ़ के दुर्ग जिला म पाटन ब्लॉक के गांव उफरा, जिहां विराजमान हवय साक्षात भगवान हनुमान जी। श्री सिद्ध बाबा कुटी धाम के नाम से प्रसिद्ध खारून नदी के किनारे बने ए मंदिर के इतिहास बहुत पुराना हवय। हनुमान भक्त श्रद्धालु मन के भीड़ इहां हमेशा जमा रहिथे। जिहां राम उहां हनुमान, अउ जिहां हनुमान उहें राम वाले कहावत इहों चरितार्थ होथे, काबर कि इहें श्री राम जानकी के भव्य मंदिर घलो हवय, जेन ल देखे बर भी दुरिहा-दुरिहा से श्रद्धालु मन ह आए रहिथे। ए मंदिर म आके मन के भीतरी एक शांति बगर जथे। इहां काली माता के एक मंदिर घलो हे, जेने म क्वांर अउ चैत्र दूनों नवरात्रि म बड़े संख्या म जोत जलथे अउ दुरिहा-दुरिहा से लोगन मन माता के दर्शन बर आथें। श्री सिद्ध बाबा कुटी के नाम से सिद्ध एकरे सेती परिस हावय कि इहां हनुमान महाराज के उपस्थिति कई घांव सिद्ध हो चुके हावय। अउ बुजुर्ग मन ह जेन बात ल बताथें, ओखर अनुसार बाबा मोहन गिरी महाराज इहें एक कुंदरा म तपस्या ल करके बजरंग बली के सिद्धि ल पाए रिहिन। हरिजन हैं एक बंधु, बुजुर्ग हो गए हैं अब। वो जो है हनुमान जी के चालीसा के बाद में जब अपना फुड़ा, मतलब फूंक झाड़ वगैरह चालू किए थे ना, तब फिर उसको होश आया और बताया कि जिस जगह पे हनुमान जी की जहाँ पे अभी पूजा पाठ हुआ है, वहाँ पे पूजा पाठ वगैरह करवाएं और मेरे को छत की ज़रूरत है। मतलब उसके ऊपर हनुमान जी जो है समा कर, हनुमान जी जो है उसको बुलवाए कि गांव में मेरे को छाया चाहिए करके, गांव वालों से मिलके मेरे को छाया चाहिए करके। तब से एक छोटा सा पहले छपरी के रूप में बनाए, उसके बाद छपरी के रूप में धीरे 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 यहाँ का उद्धार होते गया। ये बाबा कुटी के नाम से जानते हैं जगह को पूरा। ये नदिया किनारे एक गुफा है, ये नांगा अखाड़ा गांव है। हाँ। और वही ज़्यादा प्रसिद्ध है नांगा अखाड़ा के नाम से हनुमान जी। धार्मिकता उफरा गांव के कण-कण म व्याप्त हवय, काबर कि इहेंच माता के पैर के निशान वाला पथरा घलो हवय। ओला रख के इहां चरण पादुका माता के मंदिर भी बनाए गे हे। श्री सिद्ध बाबा कुटी धाम के पाछू अब्बड़ अकन किंवदंती भी हवय, अउ अब्बड़ अकन सिरतोन के होए घटना भी हवय, जेन से ए बात के प्रमाण ह मिलथे कि हनुमान महाराज के इहां साक्षात वास हवय। कई-कई रूप म बजरंग बली महाराज ह अपन भक्त मन ला दर्शन दे हे, एखर कई प्रमाण मिलथे। हनुमान जी का जो है मूर्ति, दोनों हनुमान जी जमीन से निकला हुआ है दोनों। इसका वर्णन तो बहुत है, लेकिन हम तो उतना नहीं कर पाएंगे, छोटा छोटा है। और इसका ये है कि जैसा इसका प्रमाणिक, ये आज भी जैसे कोई बाल बच्चा वाला है, ये मन्नत जैसे मांगते हैं, आके नारियल वगैरह बंधन करके चला जाता है, तो उसका जैसे रिजल्ट है तो 100% अभी है। और जैसे कुछ भी गुम गया है, कुछ ये है ऐसा, और बीच बीच में जैसे रात वगैरह में जैसे कुछ होता है तो अपना दर्शन देते हैं। कभी सर्प के रूप में आके झूलते रहते हैं, तो कभी सामने आ जाता है, कभी भी खड़ा हो जाता है। हमेशा भक्तों को अलग-अलग रूप में यहाँ दर्शन देते ही रहते हैं। जेन भी ए मंदिर के विषय म जान जथे, वो ह इहां आए बिना रह नइ सके। सब्बो मनोकामना के पूरा करइया श्री सिद्ध बाबा कुटी धाम उफरा म नरियर बंधइया मन के तांता लगेच रहिथे। खास तौर म इहां निर्बंसी दंपत्ति मन संतान के आस लेके बहुत आथें। यहाँ पे विशेष पावन दो नवरात्र है, दोनों, एक कुंवार का नवरात्र होता है जिसको सर्दी नवरात्रि बोला जाता है, एक होता है चैत नवरात्र, ग्रीष्म में जो नवरात्र है, ये के होता है, मेन होता है हनुमान जन्मोत्सव इसका। और एक होता है मेला, मेला में होता है इसका, उस दिन विशेष पूजा होता है हनुमान जी का। मेले में बहुत भीड़ रहता है, ऐसा भक्तों का बहुत भीड़ रहता है। और मेला का जो समय है, दीपावली के जो भाई दूज होता है, उसका नेक्स्ट मंगलवार जो भी आता है, अगला मंगलवार जो आएगा, उसी में इसका मेला होता है। कहिथे, राम जानकी मंदिर बने खातिर आए एक पखना म माता के चरण चिन्हा मिले रिहिस। अउ ए कहानी ला किंवदंती नइ कहे सकन, काबर कि वो पखना ला रख के चरण पादुका माता के मंदिर बना दिए गे हे। अउ ओ चिन्हा के पूजा अर्चना आजो होवत हे। इसमें काली माता जी का मंदिर है, शीतला माता है, इसका भी हम लोग वर्णन नहीं कर सकते। इसका भी बहुत पहले से, इसका बारे में अभी तक कोई नहीं बता पाया कि ये कब से इसका यहाँ पे स्थान है, ये इसका कितना पुराना है, कोई नहीं बता पा रहा है। तइहा के बात बइहा लेगे, कतको कह लो। फेर श्री सिद्ध बाबा कुटी धाम उफरा म बजरंग बली के उपस्थिति साफ महसूस करे जथे। उतलंघा न्यूज आप मन ला भी इहाँ आए के नेवता देवत हे। आओ अउ तर जाओ। उफरा गांव के पहिली समय में यह रहवासी जगह रिहिस होही, इहाँ गांव बसे रिहिस होही, बसेरा रिहिस होही। तो आप मन बने रहो हमर चैनल के साथ अउ देखत रहो इसने नवा नवा जगह के बारे में। तब तक तो हमन ला विदा। अउ एकर पहिली संगी हो, आप मन हमर चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो अउ शेयर करो अउ इसने नवा नवा जगह के बारे में देखत रहो। तब तक दो मोला विदा। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।